बाबा जब कहले जो हम भाई जब कह दिहनी ते भाई उनकर लड़का हमार लड़का हो गई वो हमार भैया हो गए पारिवारिक रिश्ता हो गई तो हम बाबा जब कह दिले बनी तब बबुआ नानू को हो जब बाबा कह दिले बनी तो बबेर रहो हमरा और नाती रहो हमार लड़का जन बड़े सर पर नाती हुई है हाँ ए बाबा का हो बाबा अब हर वाला देखो देखो कमाल हाय मूसर देखलो अब हारवा के कमाल देखो जे हर का है बलिराम जी धरती पे एक लात मरले महाराज जी तनिया अड़ले रहो बलिराम जी धरती पे एक लात मरले ओ जगह धरती धस गईली और ओकरा बिचवा में हारवा लगा के आ मुठिया में धर जल ओकर नाम परिहत धोय के हरवा ढुका के अब परिहथवा पर दमच दिहले तो भरत शर्मा को लई गौले कि खौलत खून बहल रस रस में अरे देखी के गुलामी तो जवानी पाकल मोचिया पर हर के नोखी ढुका के लगले धरती के उल्टन करे हरवे पर धरती टांग दे सब नगरिया के सारी नगर हाई डाउन का हाला हाई डाउन का हाला पूरब पश्चिम अप का हाला कहाँ है ये सब बलिराम जी के कोयल है बलिराम जी धरती धक धसा दिले पूर्व से अब पश्चिम से टांग दिले लागल भूई डोल होके तले पुरस्कार आ गई हाय देखी अब लागल भूई डोल होके अतना देख के हेलो अतना देख के सब लोगवा दौड़लू हम आई भीष्म द्रोण और कर्ण दुशासन सब लोग डेरा गए कि तब बलिराम जी हमें क्रोध में आई बड़े दुर्योधन इतार गुरु हमें इनका के खातिर बात कैला कि अपमान कैले पड़ो कहले जे खिसी अइला में ही काम करता रहे तो आरती ले आओ आय आरती उतारो इनका से क्षमा मांगो अतना देख के सब लोग दौड़लू हम आई भीष्म द्रोण और कर्ण दुशासन सब लोग डराई तक कुरुपति लेके आइले पूजा के थरिया बैठी गईले संगिया में सब नगरिया उनका उठा लो बाबा हेलो तनी रो मदद कर दी हुड़क जाके कहतर कहतर बलिराम जी के सोझा दुर्योधन जाके क्या लहरिया सिकोरा लहरिया सिकोरा बलि बलिराम जी बलि बलिराम जी लहरिया सिकोरा लहरिया सिकोरा लहरिया सिकोरा लहरिया सिकोरा लहरिया सिकोरा बलि बलिराम जी लहरिया सिकोरा बलि बलिराम जी लहरिया
ले लो पिंकी। जब तू अपना बेटी के हमारा बेटा से बियाह करब कहले कि ठीक भाई रिश्ता मंजूर बा दुर्योधन से कहले कि जा अपना घर में मारो गाड़ो जाओ हमार लड़का के कहाँ रखले बड़ो कहलन जे हमारा कारागृह में बा जा तनी छोड़ा के ले बलराम जी चल दिले कारागृह में आ जब दुर्योधन अपना अंगना में मारो गाड़ो तारे आ तब तो जब देखले हाँ श्याम शाम अपना बड़का बाबू बलराम जी के तो कहले कि बाबूजी तू कैसे आई बड़ो बड़ी मार दले बड़े से ए बाबूजी कहले कि बबुआ चिंता मत कर तो रिश्ता मंजूर हो गई हाँ धीरे धारा दुआरा पर आइल बारे देखो तो कैसे मन ले हस बाबूजी कैसे मन ले हस ना मनौनी है बलाते तनिको जो करी लो तनिको बुझाई करी लोग अब फिर से ठंड हवा आई रे दे दूसरे हरदी घसाई लावा भुजाई मारो गड़ाई दुर्योधन के बेटी लक्ष्मणा और कृष्ण के लड़का शाम के विवाह भइल पतोही बना के बलराम जी घर लेके अइले कथा गइल वन में आ सोचा अपना